हम करबो, हम करबो। हसदेव बचाओ। दाल के कटोरा, तेल मउहा के बोरा, लूटत हे परदेसिया मन भगाओ। दाल के कटोरा, तेल मउहा के बोरा, लूटत हे परदेसिया मन अड़पा पैरी के बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। हरियाली ला काट के कइसे होही जिंदगी के निसारी। महतारी की जय। जंगल अउ जमीन बचा लो, जुर मिल के संगवारी। भैया, आप कलेक्टर से मिले हो, कलेक्टर साहब कैसे मिलत नहीं आप मन से? अभी भैया, जोहार छत्तीसगढ़। लाइव मत चलाओ बस। हाँ। कलेक्टर साहब अभी कुछ मुख्यमंत्री जी के बैठक में हे कहिके बतात हे, अभी आ रहिस हे अपर कलेक्टर मन, हमन ला कलेक्टर से ही मिलना है, काबर कि हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े मुद्दा है, अगर 1,70,000 हेक्टेयर जल्दी, जल्दी, जल्दी। जमीन अउ जंगल, जेमा वन प्राणी बहुत से हे, जेला आज वन विभाग अउ सरकार दबाए जात हे। बिल्कुल दबात जात हे भैया। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बिलासपुर टीम हसदेव जंगल ला बचाए बर कलेक्टर ऑफिस ज्ञापन सौंपे आए हे। अरे मानत नहीं है कलेक्टर साहब के मीटिंग में कहत हे, लगातार गुहार चलत हे। देखो, छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष लता राठौर दीदी भी भिड़े हवय। चलो, चल दे। सब गोहरावत हे, कलेक्टर साहब को मिला देवा, बहुत संवेदनशील मुद्दा है। अरे, पाँच झन जाबो। पाँच झन जाबो, पाँच झन का? तहू मन सूरज पहाड़, पहाड़ चला। चल, आवे ये पीछे रोकी लगी। चला, चल दे, चलो। चला। अब भैया, टाइम में बात करे जाइए। चल, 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 घुसा। ऐसे नहीं बना। मैं आता हूँ। ए भैया, भैया। बाहर में बैठे रहा। जंगल ला बचाए बर कलेक्टर ला ज्ञापन दे आ रहा हो दीदी, का बोलिस कलेक्टर साहब? ठीक है बोलिस हे, अउ कहत हे कि सब जगह से आत हे, अउ जरूर आपके बात ला हमन उहाँ तक पहुँचाबो, राष्ट्रपति जी तक, राज्यपाल तक भी बोलिस ना, राज्यपाल तक भी पहुँचाही, अउ राष्ट्रपति जी तक भी हमर बात ला पहुँचाही, काबर कि यह बहुत ही गंभीर अउ एकदम का कथे जड़ से जो लड़वइया हे तेमन के का कथे स्वाभिमान के भी बात हे अउ ओमन के अस्तित्व अउ चिन्हारी के भी बात हे। तो कलेक्टर महोदय बोलिन हे कि हमन जरूर ये बात ला आप तक, उहाँ तक पहुँचाबो आप तक। उहाँ तक पहुँचाबो के तो भैया वो नहीं पहुँचाइस त कैसे टाइप के आप मन के रूपरेखा रही हसदेव जंगल ला बचाए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के? ला बचाए बर हमन जीव जान दे बर तैयार हन, काबर कि अतका गर्मी बढ़ गए कि अब टघले के लायक हो गए हन हमन। रोज के पेड़ कटाई अउ 4 लाख पेड़ मेर नहीं है, 4 लाख पेड़ लगाए बर कम से कम 400 साल चाहिए। अउ सरकार के मिलीभगत से अडानी कंपनी ला, काबर के हमरा छत्तीसगढ़ से कोई फायदा नहीं है। अडानी, हमर कोयला अगर राजस्थान जाथे तो हमला कोई फायदा नहीं है, काबर कि राजस्थान में बंजर भूमि है। अउ हमर सरकार, कांग्रेस के सरकार भी हमर छत्तीसगढ़ ला बंजर भूमि बनाए के कोशिश करत हे। भाई, 4 लाख पेड़ कटत हे अउ 1,70,000 हेक्टेयर जल जंगल जमीन, जेमा नरवा हे, हमर कोरबा जिला अउ जांजगीर जिला, रायगढ़ जिला, बिलासपुर के कुछ क्षेत्र, अभी अरहर नदी जेकर पानी हमर बिलासपुर आना हे, जेला बिलासपुर वासी ला पियाए बर हे, वो सुखा जाही, तो का करबो? तो एकर बर उग्र आंदोलन करे के तैयारी में। बिल्कुल उग्र आंदोलन करे के तैयारी में हूँ। जल जंगल जमीन के रक्षा कौन करही? हम करबो, हम करबो। जल जंगल जमीन के रक्षा कौन करही? हम करबो, हम करबो। छत्तीसगढ़ बचाओ। अडानी भगाओ। छत्तीसगढ़ बचाओ। अडानी भगाओ। छत्तीसगढ़ बचाओ। अडानी भगाओ। छत्तीसगढ़ महतारी की जय। जिला अध्यक्ष जी, जैसे कि 10 दिन पहले आप मन हसदेव जंगल के निरीक्षण करे गए रहा, वहाँ औचक निरीक्षण करे, एक बड़े आंदोलन की तैयारी करा था, कलेक्टर साहब ला निवेदन भी दे हो, अगर बात नहीं बनी तो फिर आगे कैसे टाइप की रूपरेखा बनात हो? हमन हसदेव अरण्य के निरीक्षण करे गए रहन तो उहाँ पाए हन 400 से ज़्यादा पेड़ ला आधा रात के काट दिए गए हे। रात के अंधेरा में काटिस, गांव वाला मन ला पता चलिस तो उमन आइस हे, आरी वारी ला छोड़ के अंधाधुंध भागिस हे। हम निरीक्षण करे हन, ई मन ह बाहर के आदमी मन ह, अडानी जैसे आदमी मन ह आके गांव वाला मन ला प्रलोभन देथे कि तुमन ला दूसरे जगह बसाबो, अइसे कि उहू जगह के हमन निरीक्षण करे हन, लेकिन निरीक्षण में पाए हन कि दू कमरा के घर दिए हे, लेटरिन बाथरूम के कोई सुविधा नहीं है, लाइट के कोई सुविधा नहीं है, ना कुछ चीज़ के सुविधा है, ना खान पान के सुविधा है। तो अइसना स्थिति में का करी भाई? हसदेव अरण्य अगर कट गे तो पूरा छत्तीसगढ़ में मानसून के प्रभाव पड़ही। चार जिला ऐसे है, जैसे कि जांजगीर है, कोरबा है, रायगढ़ है, बिलासपुर है, जिहाँ पूरा रेगिस्तान मरुस्थल बन जाए, यहाँ कुछ चीज़ नहीं है। जांजगीर, आप मन ला जानना चाहिए, धान के कटोरा ये नाम से छत्तीसगढ़ ला कहे जाथे कि सबसे ज़्यादा धान उत्पादक जांजगीर चांपा जिला में होथे, लेकिन एकर से जांजगीर चांपा के पैदावार में बहुत भारी गिरावट होही और ओकर वजह से इमन पलायन बर मजबूर होवय, पलायन बर मजबूर होवय।